जी राम राम जी सारयां नै, के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे, मौज जोग में? गर्मी हो री सै जोर की, गोबर गेर के आई सूं इब। सांझ का टेम हो रहा है, 4:15 बजे का। तो वीडियो बना राखी है, दो बालकां नै बर्थडे विश कर लिया, तड़के का है 11 तारीख का, तो ये वीडियो फिर तड़के ही जाएगी, तो तड़के 11 तारीख हो जाएगी। तो एक तो है मनीषा मलिक नाम तै आईडी है, और उस लाडो का बेटा है आदित्य, आदित्य मलिक। तो बेटा, जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद मेरे बेटे नै, बहुत बहुत शुभकामना। मेरा बेटा पढ़ लिख के खूब बड्डा अफसर बणे, खूब अपने माँ बाप का नाम रोशन करे, दिन दुगनी रात चौगुनी उन्नति करे, अपने सारे सपने पूरे करे, हंसी खुशी अपनी जिंदगी में खुश रहे। और फिर एक सै फूल अहलावत नाम तै आईडी, तो उस लाडो की बेटी का जन्मदिन है, अदिति का, अदिति अहलावत। तो मेरी लाडो, जन्मदिन की बहुत बहुत शुभकामना मेरी बेटी नै। पढ़ लिख के खूब अपनी उन्नति तरक्की करे, अपना माँ बाप का नाम रोशन करे, और मन चाही अपना लाडो नै नौकरी मिले, खूब अपने सारे सपने पूरे हो मेरी बेटी के जिंदगी में, जो कुछ चाहवे है, हंसी खुशी अपनी सारी जिंदगी मौज करे। तो एक बार तो फेर भाई दोनों बालकां नै हार्दिक शुभकामना मेरी तरफ तै। बेटा भविष्य और बेटी अदिति, दोनों अपने जिंदगी में सारे सपने पूरे करो, खुश रहो। तो फिर एक वीडियो खत्म होया पाछे काल, और उसका गेले या दूसरी कर दी थी मन्नै शुरू, क्यों मशीन ला रही थी और जब तो लाइट जा रही थी, फिर आ गई थी तो वो धोण लाग रहे थे। एक बार के साई ले गया था ऊपर, और ये थे कुर्ते पजामे नए जो सिमवाए थे, तो इन्हें मखा शायद एक डबो दूँ बाल्टी में पानी में, और वो तो लेके था लागे ओड़ा तो कुछ चाक चुक के निशान निशून थे, ये मखा तार दूंगी फिर उतर जाएंगे। हाँ, ठीक हो जाएगा। एक बार के फिर ये आड़ै गेर रखे थे, एक बार के मखा भाई तू ले जा साहिल ऊपर, और इन्हें मैं ले आऊंगी, मखा थोड़े से ये तो। अरे एक मैं से एक बार के नीचे पड़े से बती इतने थे, आधे तो सुखा दिए नीचे, नीचे वाला सिस्टम आज काल पाया कोनी मन्नै। वो ट्रैक्टर भी भीतर बरंडा में खड़ा कर दिया और जाल उसका ला दिया डंपर का। तो फिर आगी थी रसोई में, ये कासण दिखाऊं थी, ढेर लाग रहा है। और ये मिक्सी मैक्सी नड़े छोड़ के भाज गया साहिल, जूस जास बना के पी के अपना। फिर कासण बर्तन मांज के सारे, फिर लागी थी माड़े इन्हें टुकड़ी टाकड़ियां नै अर स्लैब नै इन्हें साफ करण। आड़ै कई मार दियो मखा कपड़ा सा, कई दिन हो जाए जब न्यू छोटे मोटे छींटे से क्याहें हो के, क्याहें हो के लागदे रहे हैं। फिर इसने लागी थी चूल्हा नै साफ करण, इसने करया पाछे। नीचे भी कुछ माड़ा मोटा बस बेशक पा जाए ले चूल्हा पर, तो गैस पर उसका दूध चाह का तो काम कुछ कर दिए कोनी, के मतलब लकड़ा खंडा तो वो तो इंडक्शन पर ही बना है। क्या हो गया कि लाइट जा रही है जब हो जाए, और वो भी घाटे लकड़िया कर मेरे पर तो धोरै ही खड़ी रहा करूँ, जाया कोनी करूँ दूर। तो यो जूना सा ले आई थी यो स्टील आला, थोड़ा बहुत यो काला काला सा हो गया है, सारी बार आँच रह लग जाते हैं। तो इस तै करके ना एक बार फिर ऊपर तै यो कपड़ा फेर दिया था, और फिर ये धो धा के ना इस पर टेकण आले फिर ये ला दिए थे ऊपर सिंक शांक, फिर साफ करके और फिर कपड़े सुखाण गई थी छात पर। यो सारा करया पाछे झाड़ू झूड़ू पहले मैं काढ दिया था। अब मखा साथ साथ यो भी हो ही जागा। दोपहर आई थी मशीन जमा, तड़के की गई गई लाइट, मशीन कहूँ सूं। के बात लाग जाए, कदी बेरा जरूरत हो जब आके कोनी दे बुआ। फिर आड़ै ऊपर कपड़े ले आई थी मैं, और घणे दिन हो गए थे ना सुखाई, कुछ तो गर्दा सा लगा था, मखा सफेद कपड़ियां पर छप जाएंगे न्यू ये जेवड़ी सी, जेवड़ी सी, जेवड़ी सा प्लास्टिक की वा बांध रखी है। और छात का हो रहा है बुरा हाल, दिखाण जोगा भी कोनी था। भीतर कमरे में तो झाड़ू काढ़ लिया वो साहिल, अर अपणा आड़ै छात पर ल्याके छोड़ दे। अर कुछ फिर रात नै सारी रात टाइगर रहवै आड़ै। टाइगर के बाल इतने जणू तो आड़ै नाई की दुकान खुल रही सै। इसा बेगन हो रहा। मखा इसनै तो आज तो नहीं छेड़दी, मांजण भी कोनी ल्या री, बार बार चढ़ूं भी कोनी। घणा खड़्या पड़काला सा यो, आस्ता आस्ता चढ़ना पड़ै है। फेर कोई देखूंगी, करूंगी साफ इसनै भी आके एक दिन, टेम तो तड़कै ए जांगी। दिन में तो काम घणा हो ज्या है। अर सांझ के फेर सपेता ही सांझ का रहवै आड़ै, तो तड़कै लिकड़या जा ना, झाड़ू लिकड़ ज्या। जब ठीक रहा तो बेरा कोनी, ओली पचोली बोलूं, क्यूकर के के लिकड़ै है। तो फिर आड़ै कपड़े सुखा दिए सारे मन्नै तार पर, फिर बाकी के कुछ रह गए थे मंडेर पर गेर दिए थे। ये में रंगीन थे सारे। अर स्याह में यो ईख दिखै है मेरे पितेसरा का। अर इस तै उरां या बावड़ धरते दिखै, इसमें बरसेम अर वो बो रखे सैं जई। अर बहुत घणे दिन में चढ़ी छात पर, 6-7 महीन्यां में चढ़ी मेरे ख्याल में तो। तो सारा सौदा न्यू ओपरा ओपरा लाग्गै। उस टाइम तो गेहूं थे मेरे ख्याल में कटण लाग रहे थे, कट लिए थे, ध्यान कोनी, कट लिए थे घरां गेहूं तो। अर इब हो रे धान लामणी आण नै लाग लुग की भी, जब चढ़ी हूँ इतने दिन पाछै। फिर आड़ै सुखा सुखू के सारे फिर देखण लागी धानां नै मैं। गैल तमनै भी दिखाण लागी। मखा ल्या, इसकी भी वीडियो बणा ल्यां, दिखा द्यां। तो पीले पीले से होए रहे सैं, सुनहरे सुनहरे से। अर या उस तै पहले देख लो बेल अंगूर की कितनी फैल रही सै यार, कित कित ताईं फैल रही है। आड़ै कै कितै माणस नहीं लिकड़ सकदा। ये जड़ै यो छज्जा, यो टांड सा दिखै ना, आड़ै बैठ्या करूँ मैं ना। यो तो लोबी का है। लोबी का उस तै परले जंगल में, ये इसमें, ये यो छज्जा दिख्या। यो जंगल के ऊपर सै, अर आड़ै फोन धर के नै जब बैठ्या करूँ बेड पर, यो कमरा सा गेलड़ा। तो आड़ै ताईं फैल रही है लोबी तै, अर कमरे की पछीत लग ताईं कसूती फैल रही है। इस टाइम में आके नहीं आई इतनी, तो बुआया उसमें भी कोनी होंदी। जेठ में भी जिस टाइम इसका अंगूर लाग गए, इब कती इब भी लाग रहे हैं, लाग रहे हैं फिर थोड़े। तो फिर ये धान दिखाऊं थे, आड़ै गए सुनहरे सुनहरे से दिखैं, ये तो बाल सैं जो माड़ा मोटा हरियापण दिखै है ना, वो पत्ते सैं। तो ये सारे आए जांगे मेरे ख्याल में 15 दिन में, 10 में नहीं तो। अर 2 किल्ले तो जमाए तोले आंगे, जो इब श्यामी कर रही न्यूं और सुनहरा सुनहरा दिखण लाग रहा। खंब्यां तै वो शीशम है तो अगली साइड वो और भी तावले आवेंगे। वो क्यों 2 किल्ले अगेते थे अर ये और पाछै लाए थे, इनमें जणू जुगाड़ थी सारयां में। अर वो खाली थे, वो पहले में ला दिए थे। तो ये आ जाएंगे सारे लामणी तावले। कटाई झड़ाई चल पड़ेगी, फिर इनकी काम शुरू हो जाएगा धानां का। फिर अपणा इनका होया पाछै गेहूं बोण का शुरू हो जाएगा, दोनों काम चल ही जाएगा। फिर यो कर करा के सारा, अर सांझ के फिर बैठ गई थी बाहर। घाल ली कुर्सी, दादी आवै है। चिड़िया झिनझिना और झिनूरा ना दाणे गेर की मुट्ठी में लेके जा रही थी, जिन्ना मंडी पर गेर आया करै, हुड़ै चुग चाग ले। अर अड़ै टाइगर हांडै मस्ती मारदा। अर ये साहिल अर लाग रहे हांडै, वो थे मिर्चियां के पेड़े। अर वो पाणी पात दिया न उनमें संभाले ना घणे से, वो सूखे सूखे से हो गए। तो बोले, और तो सब्जी ला दी सारी, प्योद लाए किन मिन की, गोभी की, बोले टमाटरां की, मिर्च रह गई। मिर्च मखा खड़ी है ना, इन्हें संगवा लो, ये हो जाएंगे 8-10 पेड़े हैं ये। तो मखा घर के तो भतेरे हो जाएंगे ये। तो फिर ले जाके नलके आड़ै अर पाणी चला दिया था इनमें। वो तो क्यों सूखा पड़ा था कि मैं घास घूस पाटा कोनी। अर फिर साहिल ने सारे साफ कर दिए थे। अर इनका माटी मोटी ला दी, थोड़े आडे टेढ़े पड़े थे पेड़े, घणे दिन के पड़े थे। आज दिन आया फिर इनका संगवाण का, अर होण का। आला होया पाछै फिर यो घास घूस भी पाट गया सारा, सुथरी ढाल। अर पाणी पात दे के इनमें ला लू की माटी ठीक कर दी, ये भी ठीक हरी हो जाएंगी, लागेंगी। मेरे ख्याल में लाग्या ही करे, दोनों सीना में लागे हैं मेरे तो, गर्मी में भी, जाडे में भी, सारी ये बार। फिर अड़े मेरी दादी बात करण लाग रहे थे, कुर्सी लेके आने बैठी थी, टूटली कुर्सी ले रही सै, इसका एक पाया सा टूट गया, न्यू एकदम घाम घूम पड़ी रह सै ना, बोदी हो जाए पुराणी संभल की। इब तो नई तो धोली धोली सी ले रखी सै। बोले, "15 दिन में आई सूं, इतनी बार में तोड़ फोड़ करी पाए सो, के कर दिया?" मखा, बोले, "कुर्सी तोड़ दी तुमने, चीजां छोड़ो कोनी।" न्यू लाग रही सै कहण मन्ने। मखा, "मन्ने कोनी तोड़ी।" बोले, "देखिए, ठीक थी बैठण की, गेल गेल तो माड़ी सी टूट रही थी, वो ठीक थी, प्लास्टिक सै।" मखा, "यो हो जाए कमजोर, टूट जाए है।" तावला है, और काम की आएगी पड़ा है इबका। आज सोच दूसरा का भी नौमी होगी आज, आधा आण हो रहा है, और सालां का मान ले काते का लाग रहा है, तो भी गर्मी उतनी तेज पड़ा है, बेगन सा हो रहा है जमा। तड़के सांझ की तो होण लागी सीळक, रात ने भी हो है, पंखे में काम चल जाए इब तो। और दिन में गर्मी चोखी हो है फिर भी घाम घुम अच्छा पड़ा है। तो अड़ बैठ बैठ के छत घड़ी, और फिर पाछे भीतर गए थे, पाछे अपना रोटी टुक्का के लाग गए थे। फिर नलकी उरान आ गई, उरान इसमें गुड़हल के पेड़ में दिया, इनमें बतावा में दिया, ये नींबू की सही अमरूद अमरूद होया। फिर बोला, "साहिल, नलकी ने कट्ठी कर दे भाई, इतने में गेर दूँ इसने, इनमें का पानी दूध आ जाए माड़ा मोटा के में लाग रहा हो, इनमें वो उतर जा जाला जपाला।" तो भाई आज की तो या थी छोटी सी वीडियो, किसी लागे पसंद आवे लाइक सब्सक्राइब करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो किसी लागी। गड़गड़ी में लाग रहा पानी चालण, नलकी ना आगा न पकड़ पकड़ के सरकावे, क्यों बड्डी घणी है ना, 100 फुट की सै या। एक माणस का तो बड़ में कोनी आवे। या चलदा पानी में इकट्ठी हो जाए ना, इसका बड़े से लाग जा, और फिर जाड्या में हो जाए करड़ी, फिर टूटण का रहो इसका भय। ज्यां तै ले फिर इस पर पड़ी पई पानी मार दिया, और धो गई या भी, और फिर ओदी में छोड़ दिया था। एक न्यून सोचता मैं इसमें न्यू आया करा, हाँ, नलका पर सै या समरसीबल है, जो बाहर गोरी पर सै। इस तो ओदी आधी भर दिया और ऊपर चढ़ जा और अपने पौधे पौधे में आ जा, ये काम हो जा। तो भाई कर लिया काम, तम देख लो वीडियो।